अगर आप भी चाहते हैं कि श्वेता फिल्म्स की ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। बोला बोला बाबा महेंद्रनाथ की सोनावा चम चम चमके हो, सोनावा चम चम चमके हो। माता पार्वती के मंदिरवा सोनावा चम चम चमके हो। सोनावा चम चम चमके हो। माता पार्वती के मंदिरवा सोनावा चम चम चमके हो। गौरा पार्वती के मंदिरवा सोनावा चम चम चमके हो। माता पार्वती के मंदिरवा सोनावा चम चम चमके हो। श्वेता डिजिटल ऑडियो स्टूडियो चिरैया। कहवे से आवेले राजा दशरथ जी, कहवे से अइले भगवान हो। कहवे से आवेले राजा दशरथ जी, कहवे से अइले भगवान हो। कहवे से आवेलन शिव हो महादेव, कहवे से आवेलन शिव हो महादेव। भइले आंगनवा में ठार सोनावा चम चम चमके हो। माता पार्वती के मंदिरवा सोनावा चम चम चमके हो। माता पार्वती के मंदिरवा सोनावा चम चम चमके हो। श्वेता डिजिटल ऑडियो स्टूडियो चिरैया। पूर्व से आवेले राजा दशरथ जी, पश्चिम से अइले भगवान हो। पूर्व से आवेले राजा दशरथ जी, पश्चिम से अइले भगवान हो। उत्तर से आवेलन शिव हो महादेव, उत्तर से आवेलन शिव हो महादेव। भइले आंगनवा में ठार सोनावा चम चम चमके हो। गौरा पार्वती के मंदिरवा सोनावा चम चम चमके हो। गौरा पार्वती के मंदिरवा सोनावा चम चम चमके हो। श्वेता डिजिटल ऑडियो स्टूडियो चिरैया। कथिए चढ़ल अइले राजा दशरथ जी, कथिए चढ़ल भगवान हो। कथिए चढ़ल अइले राजा दशरथ जी, कथिए चढ़ल भगवान हो। कथिए चढ़ल अइले शिव हो महादेव, कथिए चढ़ल अइले शिव हो महादेव। भइले आंगनवा में ठार सोनावा चम चम चमके हो। माता पार्वती के मंदिरवा सोनावा चम चम चमके हो। माता पार्वती के मंदिरवा सोनावा चम चम चमके हो।
हाथीए चढ़ल अइले राजा दशरथ जी रंथवे चढ़ल भगवान हो हाथीए चढ़ल अइले राजा दशरथ जी रंथवे चढ़ल भगवान हो बसहा चढ़ल अइले शिव हो महादेव बसहा चढ़ल अइले शिव हो महादेव भइले आंगनवा में ठार सोनावा चम चम चमके हो गौरा पार्वती के मंदिरवा सोनावा चम चम चमके हो गौरा पार्वती के मंदिरवा सोनावा चम चम चमके हो श्वेता डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया। जिला मोतिहारी से चलल कांवरिया बेलावा घाट के ओर हो जिला मोतिहारी से चलल कांवरिया बेलावा घाट के ओर हो राजा जी सुबास तू गीतिया गावे राजा जी सुबास तू गीतिया गावे मदन संगीत सोनावा चम चम चमके हो माता पार्वती के मंदिरवा सोनावा चम चम चम